महाराज, कमी है तो सिर्फ भाईचारे की। जैसे कि बात आई, छुट्टी बोल दो, छुट्टी ओड़ै बोलो, किते स्कूल बणता हो, किते मंदिर बणता हो, किते गौशाला बणती हो। गुजरात में भूकंप आ रहा था, किते ऐसी जगह मदद करो, उड़ै बोलो छुट्टी। हमने सिर्फ आपका प्यार चाहिए, सिर्फ इखलास की कमी। सज्जनों, सतयुग से लेकर कलयुग तक के उदाहरण, सतयुग में किस किस की नहीं बणी, भाईचारे में क्यूकर बिगड़ी, किसका नाश होया? हे रे सतयुग में एक वीरसेन होए, सतयुग में एक वीरसेन होए, मगध देश राजधानी थी। नल पुष्कर दो भाई थे, पर नल के कुछ बेईमानी थी। बेईमानी में वो राज हार गया, खाक जगत की छानी थी। आप रहा किते बेटा बेटी, किते दमयंती रानी थी। धोती नै ले तीतर उड़ गए, धोती नै लोगों, मृत्यु के लगभग हो गया। लेकिन क्यों नाश होया? भाई गेल्यां ना बणी। कैसे त्रेता युग का प्रमाण दिया? क्या क्या बोला? रावण विभीषण, रावण विभीषण दो भाई थे, ना आपस में विश्वास होया। मन पाटे एक दुश्मन बण गया, एक रामचंद्र का दास होया। सीता ठा ली रे पंचवटी ते, रावण डाकू खास होया। आपस के इस हेर फेर में लंका फूकी नाश होया। जड़ै दो भाइयां में प्यार रहा ना, उड़ै लाखां को सुरग हो गया। भाई का, भाई का, ऐसा पापी जग हो गया। अंधा पांडु, अंधा पांडु दो भाई थे, धृतराष्ट्र कुछ स्याणा था। सगे भतीजे घर तै काढ़े, जिन्नै छाती कै लाणा था। जैसी करणी वैसी भरणी, करतब आगै आणा था। हस्तिनापुर में काग बोल गए, दुर्योधन के बेईमाना था। दोनों कुलां का नाश होया, जड़ै छलिया शकुनी ठग हो गया। भाई का घर भाई का, ऐसा पापी हो गया। हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम दो भाई थे, हिंदू मुस्लिम दो भाई थे, ना आपस में प्यार।